महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। एक काम कर। हाँ, हाँ। यो कमल तिवाड़ी का सी। ओहो, ना यो तो भुलसा देगा गर्मी में। मन्ने तो चुन्नी चानी दबा दो। तो खांडेराव परी। के? ब्याह करना चाहता हूँ। शादी ब्याह? हाँ। ले बोल, आए इसने 5 मिनट ना हुए, इबी दे दूँ इसने बन्नो। तो एक काम कर, महल के भीतर लेके चाल, मेरा सत्कार कर। ना, मैं जानती नहीं, पिछाणती नहीं, न्यू कर लूं ब्याह भाई तेरे तो मैं। जान पहचान कर, पूरा इंट्रोडक्शन ले मेरा। चल जनवा। इस नगरी का नाम? इस नगरी का नाम है तामोल। तामोल का राजा कौन? श्याम धाम। श्याम धाम की छोरी कौन? रतन कौर। रतन कौर का बटेऊ कौन? रतन कौर का इबी ब्याह होया, उसका वही वीर विक्रमाजीत सै कोई। मैं वही वीर विक्रमाजीत हूँ। अच्छा, तू ही सै के वो? तेरे से शादी करने आया हूँ। फिर तेरा तो खांडे उसके गैल, रतन कौर गैल ब्याह हो लिया, मेरे धोरे के बैंगन लेण आया है तू? अरे पागल, हम राजा आदमी हैं, हम दो से ब्याह कर लें, म्हारे के दिक्कत है? मैं ऐसे नहीं करती किसी से ब्याह। करना होगा। ब्याह? हाँ। ब्याह नहीं करूंगी तो के करेगा? तेरा जण बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जण बच्चे तो होए ना सैं इबी। अरे तेरी माँ बाप भाई बेबे सब ने मरवा दूंगा। सब ने मरवा देगा? हाँ। न्यू मैं किसी मूर्ख व्यक्ति से ब्याह नहीं करती। मैं मूर्ख नहीं हूँ। ज्ञानी सै? बिल्कुल देवी सिंह का चेला हूँ मैं, ज्ञानी सूं। ज्ञानी? हाँ। तो मेरे कुछ सवाल हैं, उनके जवाब दे दे। सवाल करेगा, जवाब मैं दूंगा। कोई बोल अच्छा लगा, आपकी तालियों का आशीर्वाद चाहेंगे। बोलिए पंचमुखी महादेव की। ओके। हेर पीठ फेर के, हेर भाज गए। पीठ फेर के भाग गए। कौन? आड़े माणस आए जो, अरे बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क। और ये ले, ये 200 रुपए कमल तिवाड़ी ने ब्याह होने से पहले कन्यादान कर दिया है। जोरदार ताली मारो भाई। कन्यादान। भाई पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो बोलिए। ओए होए होए होए, तन में सिड़क हो, हाय। बोलिए रे मुसाफिर, तेरे तन में सिड़क हो। आहा! सवाल करिए। सवाल सुन मुसाफिर। हेर कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन रात ने सबके घर जावे, होया सवेरा आवण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? अरे कौन पखेरू रे बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे? कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे? मैं उसकी गैल्या ब्याह करवा ल्यूं, पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल्या ब्याह करवा ल्यूं, पूरे मेरे सवाल बता दे। फिर कौन जगत में एक है, कौन जगत में एक है और कौन जगत में दो? कौन जगत में एक, कौन जगत में दो? दो। भवानी सरपंच जी ने 100 रुपए दिए, धन्यवाद। सवाल एक बार दोबारा बोल के बता, कईयां की समझ में नहीं आई। सवाल ये है, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन रात ने सब घर जावे, होया सवेरा आवण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे? कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे? और मैं उसकी गैल्या ब्याह करवा ल्यूं जो पूरे मेरे सवाल बता दे। सूर्य देवता, सुनिए। हाँ। सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आती, हुया सवेरा तो जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। एक जीव पखेरू बिना पंख का। सुनिए, के? जीव। जीव कोई आदमी का पर होया करे कोई? आत्मा। अच्छा। ये बिना पंख का पक्षी है। बिल्कुल ठीक। लोग कहते हैं कि फलाना बुड्ढा बैठा था, इसका प्राण पखेरू उड़ गया। उड़ गया। जीव पखेरू बिना पंख का, नींद है बिन काल बता दूं। आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। अरे ब्याह करवा चाहे ना करवा, आहा। मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। के रे कौन जगत में एक है और कौन जगत में दो? राम जगत में एक है। क्यों जी, नाम ही तो अलग है। राम जगत में एक है, हाँ। और चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर, ओए होए होए होए। हाय बोलिए रे मुसाफिर, तन में सिलक हो। राम जगत में एक, चांद सूरज दो। इब बता के तेरे तन में सिलक हो? थोड़ी थोड़ी हो। मतलब आधी तो होगी। हम्बे, आधी। मेरी आधी बहू तो बन गई। आधी, ओहो, आधी। और? इब तो 5 एक परसेंट मान बावले। क्या मतलब? हाँ, ये तो मेरे सवाल थे, इनके अलावा मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। हाँ, सुन रखी होगी 16 शर्त। क्यूकर? कि मेरी गैल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं सै, 16 शर्त पुगाणी होंगी, हांसी खेल नहीं सै। 16 शर्त के सै तेरी? सुन, मैं मोटी मोटी बता दूं। कदे तेरे पग नहीं भींचूं। कोई बात ना, मत भींचिए, मंजूर है। कदे तेरा खाणा नहीं बणाऊं। कोई बात ना। कदे तेरे लत्ते नहीं धोऊं। नए नए पहर लूंगा, मेरे के दिक्कत है? कदे तेरे बर्तन नहीं मांजूं। कोई दिक्कत नहीं। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। मंजूर है। अरे सेज में सारी चीज समझिए। अच्छा। हाँ, और चल सब तै मेन बात या समझ, दिन में तो रहूंगी, रात में ना रहूं। हैं? दिन में रहूंगी, रात ने ना रहूं। रात को कहाँ जाएगी? किते भी जाओ। मंजूर है, लेकिन मैं भी तेरे साथ चलूंगा। मेरे साथ चाल के, के उड़ै चाय पकौड़ा कलाड़ी न्यू करेगा जाके उड़ै? दिन में मेरे घर रहेगी, रात को नहीं रह। ना रूं, ना रूं लूं। कोई बात ना, मैं तो दिन में काम काढ लूंगा। जा, मंजूर है। मंजूर है? हाँ। तो एक शर्त और सुन ले फूफा। ए मेरी बुआ, के रह गया? सुन। हाँ। जब तू मेरे तै बोल्या। अगर मैं तेरे से बोला। जब तू मेरे तै बोल्या। हाँ। तो तू मेरा गुलाम, और मैं तेरे तै बोली तो मैं तेरी गुलाम। जुण सा पहल्या बोल्या वो असल बाप का कोन्या। और गूंगी बन के रहेगी? हाँ, शर्त है, मंजूर कर, ना तो अपने घर जा। ना तू बोले ना मैं बोलूं, इससे बढ़िया तो मैं पाडी गैल ब्याह कर ल्यूं। पाडी, पाडी भी बढ़िया है के? दूध धार को काम करे, मैं वो काम भी ना करूं। बाट फंसा दी। मंजूर है, मंजूर है, मंजूर है। मंजूर या भी? सारी मंजूर। फिर ब्याह करके क्या कराओ काका? तेरी सारी अकड़ काढूंगा। अकड़? शेखावत साहब ने, मुख्य अतिथि हमारे कार्यक्रम के, 500 रुपए इनाम दिया। दोनों के 250-250 है क्या जी? एक 500 और दे तो यो भी दूध दाध पी लेगा। सुमेर सिंह जी यादव साहब बागावाली से 100 रुपए देते हैं। 500 इसने और दे दो साहब, आपका टोटा ना हो, इसका थोड़ा देना हो जाएगा और क्या। ले बे ले, तू भी ले, कदे मेरे तै मांगे पाछे। देखिए, ना बोलेगी, दिन में रहेगी, रात को नहीं रहे, बोल चाल भी बंद, यानी कि गूंगी गैल ब्याह कर लिया। मंजूर है, इब तो ब्याह कर। कुछ सवाल और हैं, उनके जवाब और दे दे। और रह गए? हाँ। जल्दी करा जा। सुन ले। तेरा किसने मांग्या? अच्छा, म्हारे गांव में एक पाडा न्यू कूद कूद के मर गया। अच्छा। तू मेरे ते बोलेगी नहीं? नहीं। रात को भी घर नहीं रहे? बिल्कुल नहीं। स्याणी, मेरे घर में न्यू कूदती रही, मेरा जी लाग्या रहेगा। न्यू भी दिन में ही कूदूंगी, रात नै एकलो ही कूदिए। किसने मांग्या रोज बरसणा, रे किसने मांग्या रे रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? किस तरिया की नगरी आच्छी, किस तरिया का आच्छा भूप? कौण चाहवै, कौण चाहवै रात चांदणी, कौण छुपाणा चाहवै रूप? कौण चाहवै रात चांदणी, कौण छुपाणा चाहवै रूप? फिर कौण करते दान सभा में, हाँ। किसके भरे रहे भंडार? कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार? तेरा मेरा ब्याह हो जा ते राजी हो जा यो संसार। तेरा म्हारा ब्याह हो जा ते राजी हो जा यो संसार। तेरा कौण जगत में जागता और कौण रह्या पड़ सो। नारायण प्रजापत साहब 100 रुपए से मान सम्मान करे, जवाब का सवाल ले ले, सवाल का जवाब ले ले। हाँ। माली मांगे, माली मांगे, यो सैनी मांगे, सैनी ने तो माली कहते होंगे, म्हारे माली बोल दे। माली मांगे रोज बरसना और धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषों की नगरी अच्छी, सच्चा बालक अच्छा भूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। ये दानी करते, शेखावत साहब, सारे अतिथि लोग आ रहे हैं। दानी करते दान सभा में, तो धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो जा ते राजी हो जा सब नर नार। लख्मीचंद के ब्याह हो जा ते राजी हो जा सब नर नार। के बात कही थी, दोबारा बोलिए आखिरी की। हे रे कौन जगत में जागता? ये सारे जागे हैं। ना, इनके भीतर देख कौन जाग रहा। बता। और कौन सो रहा। हाँ। हे रे कौन जगत में जागता और कौन रह्या पड़ सो। दादा ने न्यू कह दी, आज पाप जगत में जाग रहा, भाई पाप जगत में जाग रहा और धर्म रहा पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। आओ, आओ पिया जी, आओ। मैं सो जाता हूँ। अच्छा, आप सोओगे? हाँ, जब खांडेराव परी आ जा जी। तो तू मन्ने जगा दिए। ठीक है, जगा। मैं सोऊं हूँ, ले। सो जाऊं? सो जा, सो जा। महाराज। हाँ। ओ महाराज। हाँ, कालू। उठ ले, इतनी देर होगी, कालू कोन्या। अच्छा, रतन कौर। हाँ। अरे हरामजादी, मेरी नींद खराब कर दी। के हो गया तो? इतना बढ़िया सुपना देख रहा था। अच्छा। सारे सुपने की ऐसी कर दी। के देखा था सुपने में? अरे के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। के सुपने का जिक्र करूं? सुपने का मोटा चाला। जणु खांडेराव। या खांडेराव या। इस परी की गैल्या। अच्छा। मैं रात बण्या तबले आळा। जणु के सुपने का जिक्र करूं। सुपने का मोटा चाला, खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आळा। मैं ते खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आळा। बहुत अच्छे कालू। और सुपने में मैं तबला बजाऊं। ओके। और या नाचे। या नाचे। हाँ। और के के होया सपने में? या बांध घुंघरू नाचण लागी, बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, तिरकिट तिरकिट ता ता धा। सा रे गा म पा धा नी सा, हाँ। सा नी धा प म ग रे सा। सारी महफिल करे सराहना, वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना, वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। एक इनाम में मिली अंगूठी। इनाम भी मिला था। सारी महफिल करे, वाह ढोलकिया, वाह ढोलकिया। अरे क्या बात। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। रे खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले। रे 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 खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले आळा। महाराज, बात तो तू सपने की बतावे और चीज तो असलियत में काढ कर दे। ये तो कुछ ना, और भी सामान ले रहा हूँ। अच्छा, और भी मिला है कुछ? बिल्कुल मिला है। किस किस ने के के दिया? इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी न दई मुझे। और ले, ये गीता, श्रीमद् भगवत गीता। जय हो। ये गीता है कृष्ण जी की, रुक्मणी न दई मुझे। या गुट्ठी है ब्रह्मा जी की, आहा। ब्रह्माणी न दई मुझे। ले, या माला है, या माला है इंद्र जी की, इंद्राणी न दई मुझे। या माला है इंद्र जी की, इंद्राणी न दई मुझे। और सुनो, आगे ना आजा। आ गया, आ गई। पार्वती न दई भभूति, पार्वती न दई भभूति। शिव जी ने दी मृग छाला। जणु खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले आळा। तू तो खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले आळा। उल्लू की पट्ठी, 2 घंटा और सो लेता तो इतना माल और लेके आऊं मैं। अरे, तू दोबारा सो जा, एक काम कर ले, मैं तन्नै लोरी गा के सुनाऊंगा। दोबारा नींद नहीं आवेगी। ना आवे? ना। मन्नै एक बात बता। हाँ। ये तो चल छोटी मोटी चीज है। हाँ। जे सुपने में तन्नै कोई हाथी घोड़ा दे देता, तू कित का काढता वा चीज? वो भी गोज में आ जाता, छोटा कर लेता हाथी ने। अच्छा, इतनी भी विद्या जाणै है के तू? इतनी विद्या जानू मैं। हाँ, बता के के जाणै है तू? अरे न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जानू सूं। धूप ते, सूरज की धूप। धूप ते पकवान बना दूं, छह राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, आहा। रण में शस्त्र ताणू सूं। रण खाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मेरे रण खाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्नै 14 विद्या सीख लई, इब 15वीं का है पाळा। खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले आळा। तू ते खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले आळा। हाँ जी। यार, गूंगी बोल जानी चाहिए थी, अभी तक बोली नहीं। हम बोली कोन्या। बोलेगी। इसको पता नहीं, अभी आखिरी कली भी आली है। अच्छा। हाँ, इसका दिमाग जो है वो कहीं और रहे। कहीं और रहे, सही कहो जी। और ना बोलेगी तो फिर सोऊंगा, फिर ऐसा सुपना देखूंगा कि माँ भी बोलेगी। हैं? हाँ। ऐसा काम तो जल्दी कर दे तू। महाराज। हाँ, बोल रतन कौर। महाराज। हैं? मैं ना बोल रही। या बोल रहे है? ना, मैं तो देख। रतन कौर बोल रही है? हाँ, बोल। महाराज। हाँ। मैं बोल रही हूँ। मैं नहीं बोल रही। तू पाछे ते भी बोलने लगेगी। मैं बोल रही हूँ खांडेराव परी। अरे गूंगी, गूंगी बोलगी। रे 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 रे, गूंगी बोलगी। बोलगी। अरे गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। हाँ, बोल खांडेराव परी। सबसे पहले महाराज, आप ये बताइए, आप हैं कौन? मैं तेरा फूफा। पहले याद कर, सर जुणसा पहला बोलेगा, असल बाप का कोन्या, क्यों तो? कोन्या। महाराज। शर्त के मुताबिक तन्ने कही थी कि मैं बोली तो मैं गुलाम और तू बोले तो मैं गुलाम। अब कहनू का मालिक राम राम। ये बोल, तू गुलाम बन गई? ये जो मेरी पहले ये सौक खड़ी है ना, मेरी सौकन, ओहो। ये सूखी, पीछे हट पहले तू। ओहो, महाराज, एने तो देखो। ओ टीबी की मरीज, पीछे हो। दे एने बता, 5 मिनट तने बोल्या ना, अब अभी ये है, नहीं कहना, हटा सौकण ने। मैं कह रही हूँ, हट जा, नहीं चकटा दूंगी। तुम्हें नहीं पता तुम क्या बात कर रही हो, किससे बात कर रही हो? महाराज। हाँ। आप जो कहोगे मैं आपकी सारी बात मानूंगी। देखिए ना, लेकिन इसकी एक नहीं सुनूंगी। ना तो तुझे पता कि मैं कौन हूँ और ना तन्ने पता मैं कौन हूँ। मन्ने तो बेरो तू मेरो धणी सा। धणी सा। आप भी तो मेरे पति हो। ना, मेरा तू तो गुलाम ही सा, गुलाम। गुलाम रानी। इब सुनो मेरा परिचय, मैं कौन हूँ? कौन हो महाराज? इंद्र का। इंद्र का। इंद्र का मैं पोता सूं। पोता? हाँ। इंद्र का पोता? हाँ। मैं तो नू सोची तू है ताऊ को पोतो सा। ए कभी से। भाई इंद्र का मैं पोता सूं और अच्छा। गदरब सेन पिता मेरा, बड्डा भाई भूप भरतरी, हाँ। दुनिया ने पटरा बेरा। मैनावंती बहन हमारी, राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम उज्जैन शहर में मेरा डेरा। मेरे वीर विक्रमाजीत नाम उज्जैन शहर में डेरा। अरे मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद, ओ, हाय। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद, भाई दुनिया का देखा भाला। मेरा खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। रह्यो त खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। मुझे तेरे साथ स्वर्गलोक में चलना है। क्यों? मेरा इंद्र महाराज से कोई हिसाब किताब है, उसने मेरी हंसनी खोस राखी है, वो हंसनी छुटा के लाऊंगा मैं। लेकिन आप नहीं जा सकते महाराज वहाँ पे। तू कौन होती है मुझे मना करने वाली? अरे, इंसान का वहाँ पर जाना सख्त मना है। तेरे साथ जाऊंगा। मेरे साथ नहीं जा सकते। तू परी होके इंसान ही तो है, जब ही तो मृत्यु लोक में आ री है। तो मेरी बात अलग है महाराज, आपकी बात अलग है। मेरी तो तेरे ते ज्यादा बात है वहाँ। अच्छा। तू लेके तो चाल। मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानू। अरे नहीं जा सकता तू। अरे मेरा दादा लागे, जाऊंगा। तेरा दादा? मेरी बात सुन। अच्छा, कह दे। ए परी खांडेराव। जी। तू बनगी मेरी गुलाम। बिल्कुल महाराज। तेरे साथ सुरग मन्ने जाणा हो। मानेगा नहीं? नहीं मानू। अच्छा? हाँ। दिखे जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। बनगी मेरी गुलाम परी। जी। बनगी मेरी गुलाम परी। तेरी गैल सुरग मन्ने जाणा हो। दिखे जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। तेरी जान बचाना? मेरी जान बचानी पड़ेगी महाराज आपको। हद कर दी, तेरी जान कित फंस रही है? कहाँ फंस रही है? अरे तू तो नाचती डोले है स्वर्ग में। अरे नहीं महाराज, हाँ। आपको तो मैं हंसती हुई और नाचती गाती हुई दिखती हूँ, हाँ। लेकिन आपको नहीं पता कि मैं अंदर से कितनी दुखी हूँ। नाचे कूदे स्वर्ग लोक में, नाचे कूदे स्वर्ग लोक में। जान फंद में फेरी हो। हे रे इंद्र राजा की, इंद्र राजा की, इंद्र राजा की पड़ी कैद मेरे तन पे विपदा गहरी हो। इंद्र राजा की पड़ी कैद मेरे तन पे विपदा गहरी हो। इंद्र की कैद में है। कैद में पड़ी हो महाराज। तो फिर आज तलक जी। आज तलक मुंह खोल्या कोन्या, आज तलक मुंह खोल्या कोन्या, बन रही थी गूंगी बहरी हो। दिख इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी हो। इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी हो। तेरी माँ। मेरी माँ कैद कर रखी है महाराज। उसने कैद कर रखी है? जी। इस कारण तू वहां नाचने जाती है? इसलिए नाचती हूँ महाराज। एक काम कर। क्या? थारी सबकी बंद। अच्छा। तू भी कैद में, हाँ। तेरी माँ भी कैद में, हाँ। मेरी हंसनी भी कैद में। अच्छा। ये तो इंदर ही किडनैपर ठाडा हो गया भाई। थारी सबकी गैल छुटा दूंगा। ओ सबकी गैल छुटा दूंगा। सबकी बंद छुटा दूंगा, तेरे साथ बस रास्ता मुझे बताना हो। वो इंद्र राजा, वो इंद्र राजा, वो इंद्र राजा तन्ने भस्म करे, पिया क्यों अपनी जान खपाना हो। इंद्र राजा तन्ने भस्म करे, क्यों अपनी जान खपाना हो। इब तेरा मेरा ब्याह हो गया। हेलो। हाँ। आपका मेरा ब्याह हो गया, लेकिन ये बात उसको पता नहीं है इंद्र राजा को। आज बता दे, तेरा मेरा ब्याह हो गया और डरने की कोई बात नहीं। वो इंद्र राजा मन्ने बहू बना ले। ए! वो तो मन्ने अपनी बनाना चाहता है महाराज। बोलिए। वो इंद्र राजा मन्ने बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। इंद्र राजा मन्ने बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। अरे जो इंद्र ने तू बहू बना ली, जी। वो मेरा दादा लागे है। अरे फिर तू दादी बन जा मेरी। ताऊ तेरा ब्याह ना हो, तू राजी ना हो है। अरे फिर तू दादी बन जा मेरी, के तेरे जात जमात नहीं। दिखे सांप के मुंह, रे सांप के मुंह छछुंदर फंस गया, बचने के हालात नहीं। सांप के मुंह छछूंदर फंस गया, बचने के हालात नहीं। मैं अपने आप देख लूंगा, बस मेरा कहन पुगाना हो। मानेगा नहीं? ना। चलेगा गेल? चलूंगा। अच्छा। हाँ। तो उड़न खटोला, उड़न खटोला आ गया, बैठ तू मेरे साथ रवाना हो। उड़न खटोला आ बैठ तू साथ रवाना हो। चलिए महाराज। सज्जनों, दोनों बात करते रहे, उड़न खटोला छात के ऊपर आ गया। 2 घंटे लेट हो गई, क्यों बात में टाइम का पता नहीं चला। अभी खांडेराव परी सोचती है, अगर और ज्यादा लेट हुई तो इंद्र तन्ने भस्म भी कर देगा। 4 बज गए। विक्रमाजीत का जो होना हो लेगा, चाल फिर बैठ। दोनों उड़न खटोले में बैठ के और स्वर्ग लोक में पहुंच जाते हैं। वहां इंद्र लाल पीला हो रहा, गुस्सा में हो रहा। हाँ भाई, तू आ। यो इंद्र बना रहा हूं मैं इसको, एक बार ताली बजाओ इसके लिए। यो इंद्र सही, ठीक है, इंद्र हो रहा है गुस्से में। और खांडेराव परी विक्रमाजीत दोनों आते हैं स्वर्ग लोक में। क्या सवाल जवाब हुए, सुनिए। आगे स्वर्ग में। आगे, आगे। इंद्र कहाँ है? वो बैठे सामने देखो। ओहो। वो बैठे देखो। यो सै इंद्र। यो ये इंद्र, जिसकी एक काम कर। जी। जा, एक बार जाके बात कर। देख, मन्ने लागे डर। डर लगे? मैं होगी 2 घंटे लेट। अरे, मैं तेरे पीछे खड़ा हूँ। अरे, तू कैसा मर्द है, औरत लुगाई के पीछे रहेगा तू? अगर मैं आगे गया तो मेरी बात तेरे पे संभले कोन्या, और तेरे पे कोई उक चूक आई तो मैं संभाल लूंगा ना। अच्छा। जा, तेरे पुराने कांटेक्ट है, जा। छो में देगी, संभाल ली बात ने। छो नहीं देखना है, जा तू, जा, जा, जा। ठीक है महाराज। सबसे पहले महाराज की जय हो। तेरी जय हो। फुट्टा माथा की आगी तू। महाराज। समय देख पहले के हो रहा। 2 घंटे लेट हो गई। तू नू बता, 5 मिनट होई थी तेरी माँ लेट, तेरी माँ 5 मिनट होई थी सिर्फ लेट। जी। 2 घंटे होगी, तेरा क्या हशर करूंगा मैं? देखो जी, मैं थोड़ा सा लेट होगी, मुझसे ये पूछो क्यों लेट हुई? मन्ने नहीं बेरा। हे रे खांडेराव परी आणे में क्यों कर दी इतनी देरी? इक तबले आला, इक तबले आला लाई सुन के, ओ तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला लाई सुन के, तबीयत खुश हो जा तेरी। इंद्र महाराज की जय हो। महाराज जी, मैं कलाकार हूँ, तबला बजाना जानता हूँ। जी। इसका तबला जो बजाने वाला है, वो पवन गूगल कोटा वाला है, उसके दस्त लग रहे हैं, उसने कलाली ज्यादा खा ली चटनी के साथ। हाँ महाराज। कश्मीर के अंदर जाके। जी। तो आज से मैं तबला बजाया करूंगा। वो बीमार हो गया, इसलिए ये बहुत बढ़िया बजाता है। देखो इसके बाल भी कितने अच्छे हैं। ये तू नीचे को ले वाह उस्ताद, वाह। दिखने में कितना सुथरा है वो। हाँ। बढ़िया बजाता है, कति बेसदार। बेसदार बजावे के? हाँ। तन्ने बजाऊंगा बेसदार, रुक जा। नू बता। जी। जो मृत लोक तै लाई है तू नीचे तै? हाँ। मैं मृत लोक से आया हूँ, मैं इंसान हूँ। क्यों मृत लोक का माणस ल्याई रे बिना इजाजत मेरी? दिख लाख कही, हे रे लाख कही, यो मान्या कोन्या, होली दुखी भतेरी। लाख कही, यो मान्या कोन्या, होली दुखी भतेरी। ये रे इस गलती की सजा मिलेगी रे, रे, रे। ये रे इस गलती की सजा मिलेगी, तन्ने पड़े नरक में जाना हो। मेरी खता माफ, मेरी खता माफ करो देवराज के, पोता नहीं पिछाणा हो। खता माफ करो देवराज के, पोता नहीं पिछाणा हो। इसकी खता माफ करो दादाजी के, अपने पोते को नहीं पिछाणा। पोता? दादाजी, चरण स्पर्श। ना, रुक जा। पहले नू तो बता, तू पोता क्यूकर मेरा? तू इतना बड़ा, मैं छोटा हा। आप तो स्वर्ग लोक में रहते हो। आहा। आपका तो 6 महीने का दिन और 6 महीने की रात। बिल्कुल ठीक। एक साल म्हारा हो जब इनका देवताओं का, ऐसा पुराणों में लिखा है, इनका एक दिन होता है। तो तू तो ऐसा ही रहेगा, मैं तो कई जन्म ले लूंगा। दादाजी, मैं आपका पोता हूँ, मुझे पहचानिए। भेद खोल पहले, मन्ने नहीं बेरा तू मेरा पोता। देश मालवा, राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। जी। आपके श्राप के कारण इंद्र का बेटा गंधर्व सेन हुआ। हाँ। गंधर्व सेन के दो औलाद, लड़के, एक लड़की, बड्डा भरतरी, छोटा विक्रम। मैं वही वीर विक्रमाजीत हूँ, मैं अपनी हंसनी को छुटाने आया हूँ। भाई बिल्कुल, तू तो पोता निकला, तन्ने पुचकार दूं ला। दादा। हाँ, तू मेरे धोरै आया क्यों है, मन्ने नू बता, मकसद बता। मन्ने वचन दे। वचन तो बाद में दूंगा। कुछ काम आया हूँ, मेरा काम पूरा करेगा। तू मेरा सिंहासन मांग ले के बेरा। ना, तेरा सिंहासन तू रख। अच्छा। वचन दे। इसके अलावा जो भी मांगेगा दूंगा। कैलाशंद दिए छोड़ हंसनी, कैलाशंद दिए छोड़ हंसनी, जो पड़ी कैद में थारी। शाबाश लाडले। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख ली होशियारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख ली होशियारी। अब मेरे से चाहता क्या है वो बता। सजनो, हंसनी वापस कर दी। दादा, एक काम और चाहूं हूँ दादा। हाँ। करो आजाद परी ने दादा। इसने, यार इसकी गैल तो मैं ब्याह करना। करो आजाद परी ने दादा, या लगे बोहड़िया थारी। बोहड़िया। और 18 जुलाई को ब्याह कर लिया। धोक मार लो, धोक मार लो। धोक ले ले की। अरे धोक तो रुक जा, दो बार तू नू बता, ब्याह कर लिया तन्ने? कर लिया। सच में? करो आजाद परी ने दादा, या लगे बोहड़िया थारी। ये रे परी हंसनी दोनों ले जा तू भूप बड़ा न्याकारी रे। परी हंसनी दोनों ले जा भूप बड़ा न्याकारी। दोनों दे दी? बिल्कुल दे दी। अरे फिर अन्यायी, हाँ। बहू के मुंह दिखाई तै घाल दे। मुंह दिखाई में तन्ने वो, तन्ने हंसनी भी दे दी, परी दोनों दे दी। एक मुंह दिखाई में दादा तन्ने इसकी माँ कैद में गेर रखी, वा और दे दे। हाँ, आपकी सासू माँ। हाँ, दे दे। सासू ने फूकेगा तू। नू बता, तन्ने या बिया भी दे दी, परी भी। तम तो नीचे थारा मन लगा ल्यो, मैं आड़ै पड़्या रहूं सुरग लोक में, मेरे तो इसकी माँ तो छोड़ जा जी लगाण खातर। फिर तू पोता किस काम का? नहीं जी नहीं, माँ को लेके चलो। अरे छोड़ ने, मेरी माँ ने तू अपनी माँ मान ले, मेरा दादा भी राजी, तू भी राजी। न्यू ठीक। अमित चौधरी, छम्मा तिवारी, हे रे रे रे। अरे हे रे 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 रे। अमित चौधरी, छम्मा तिवारी, लाल मिर्च का गाना हो। आओ दोबारा आओ। अमित चौधरी, छम्मा तिवारी, लाल मिर्च का गाना हो। अरे करया सांग का तोड़।